कुछ पुराणा लोग भी बैठा है और सबऊं बड़ी बात तो आ के मुकेश भाई रो कुछ संस्कार, कोई टाइम महेंद्र साहब बताई वेला आ बात, जो आज रियल जो सत्संग वे आप नीचे बैठने कर रिया हो। मंच बणायो वे तो आप सब जणा इतनी देर कणी जाता परा के वो गावणियो रो ई जे पूरो। तो आज सबऊं बड़ी बात तो आ है कि आपे सब जणा इण सत्संग री जाजम माथे बैठ परा, क्योंकि आ सत्संग है, नाम इणो सत्संग है। सत्य रो साथ करणो विने के सत्संग, और सत्संग में बैठ और वा भी पाछी जो जागरण है वा अजर अमर देवता हनुमान जी महाराज री है। जागती जोत। सत्संग री शुरुआत वे विण टेम रा ईज जागणिया, बड़ा बड़ा संत कठे सत्संग करे, विण जगह माथे पहले ही चौकी लगा दे। ए हनुमान बिराजियो, कथा सुणो चित लाई, तुम पायक श्री राम के, हम चरणों के दास। हे हनुमान जी महाराज, आप इण सत्संग में पधारो और कोई भी रूप में, सूक्ष्म रूप चाहे छोटो रूप चाहे बड़ो रूप, कोई भी रूप में हनुमान जी महाराज जागरण रे मांय जरूर आवे। मां सीता वरदान दियो। हमारे भाई साहब दिनेश जी बहुत सुंदर भजन गायो, सिया राम का डंका लंका में बजवाया बजरंग बाला ने, बजवाया बजरंग बाला ने। एनी कहनी, शब्दां मारा मर गया, शब्दां छोड़ियो राज, जिण जिण शब्द बिचारिया, व्यांरा सरिया काज। साधु शब्दां परखिए, विखो पड़े घर नार, सूरा जद ही परखिए, तो रण बाजे तलवार। साधु ने झोलो शब्द रो, नर ने झोलो नार, दीपक ने झोलो पवन रो, तो किस विध उतरे पार। साधु ने एक शब्द मिले, नर ने सुपात्र नार, दीपक ने ओटो मिले, तो इण विध उतरे। रावण ने सुपात्र लुगाई मिली, लेकिन मोनण वास्ते तैयार नहीं हो। कह्यो नी आपने, कहत मंडोदरी सुन पिया रावण, आ कांई कुबध कमाई, हरि की जानकी तू छिन लायो, आछी राड़ मचाई। अगर तने लड़ाई ज करनी थी, अगर किणती झगड़ो ही मोल लेणो तो कोई साधारण आदमी हूं लेणो तो। त्रिलोकीनाथ हूं अगर एड़ो मोटो झगड़ो मोल लियो तू, हमें थारे जातोड़ा रा मोरिया पहला बोली, है नी? तो भी विने अभिमान कितो। रावण ने अन्य अन्य प्रकार थी समझावे। मंडोदरी केवे, पिया, आज मने सुती मंडोदरी सपनो आयो, सपनो बिसवा बीस। लंका मांय कूदे वांदरा, कटता देख्या शीश। अरे सिया राम का डंका लंका में बजवाया बजरंग। अब जो अभिमानी वे नी, अभिमानी से जात है राज तेज और वंश, तीनूं ताळा दे गया रावण कैरव कंस। रावण कैरव कंस बड़ो रा वैर नी छूटे, बीत गया जुग चार, लोग अकलों कर कर पूटे। एक महीनो पहला भूटका घाल घाल ने रावण ने बा है, कदी रामचंद्र जी रे, भगवान कृष्ण रे कदी एड़ी नौबत नी होई। क्यों? कि वे देव रूप में पूजीजे है। अपने हिंदू संस्कृति आज भगवान राम, लक्ष्मण जी, सीता जी, वनवास तो सज्जनों एक ने ही मिलियो तो, कैकेयी माता रे केवा हूं भगवान राम ने एक वनवास मिलियो, क्योंकि भरत जी महाराज ने कैकेयी माता गादी माथे बैठावणी चावती। और दशरथ जी महाराज काच लागोड़ो हामी, विण में जूं ही तो आपरो मुकुट सेट कर रिया है। धोळा बाल दिखिया अठे कलमो रे कनु पमसा। महेंद्र साहब, धोळा बाल दिखिया, विण टेम दशरथ जी महाराज देखियो कि अपने भगवान री भक्ति में लागणो चाहिए और आ राजगादी रामचंद्र जी ने हूंप देणी चाहिए। विण टेम रा दशरथ जी महाराज ने ध्यान पड़ियो, जूं ही तो प्रभात वी, मां कैकेयी ने ध्यान पड़ियो, कैकेयी दौड़ और रामचंद्र जी ने अठीने तो राज तिलक निकलवा री बात आवे। मां कैकेयी रे पतिदेव, दो वचन लियोड़ा आपरे, या तो वचन हीण वे जाओ, नहीं तो फिर ए रामचंद्र जी गादी माथे नहीं बैठेला, मारो बेटो भरत बैठेला। दशरथ जी महाराज के आ कोई वे सके, वणो री बीपी हाई लो वेवा लागी दशरथ जी महाराज री। भरत जी महाराज आए और गुरु विशिष्ठ मुनि ने केवा लागा, गुरु विशिष्ठ महामुनि ज्ञानी लख लख लगन धरे, सिया रो हरण मरण दशरथ रो वन वन राम फिरे। आप तो कहता प्रभु कि रामचंद्र जी राजा बणेला, राजा बणेला, ये देखो वन रा वास्ते तैयार वे रिया है। लेकिन देखिए मर्यादा पुरुषोत्तम रघु रे बाद में राजा रघु बड़ा दानवीर राजा व्या। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाई। रघु, रघु रे अज, अज रे दशरथ, और दशरथ रे घर में चार पुत्र पैदा व्या, जो सांत्वन ऋषि और ज्ञानावती देवी रे सराप हूं। गुरु विशिष्ठ मुनि विश्वामित्र जी घणा ही यज्ञ करिया। दशरथ जी महाराज रे औलाद नहीं थी, वण टेम रा एक नगरी रो राजा और वने पुत्र नहीं, विण टेम रा बड़ा बड़ा यज्ञ होम करे, पुत्र नहीं वे विण टेम रा। विणीज गांव रे माय एक ब्राह्मण और ब्राह्मणी दो बांझिया। विणों ने ध्यान पड़ियो के राजा दशरथ यज्ञ करावे, वणु पुत्र पैदा वे। वे जाए वठे और जा परा ने केवण लागा के महाराज, मोरे पुत्र वेला के नहीं वेला? जणे विशिष्ठ मुनि और विश्वामित्र जी केवा लागा, आपरे पुत्र तो वेला, लेकिन एक काम करनो पड़े। के कोई? के आपरा पुत्र ने आपरी नजरों आप नहीं देखोला, तो करनो कोई पड़ेला के आप दोयों री आंखों री आहुति देणी पड़ेला। आंखों री आहुति देणी पड़ेला तो आपरे पुत्र वेला। के ठीक है। जणे राजा दशरथ जी महाराज ने धर्म रा भाई बनाया ज्ञानावती देवी, और दशरथ जी ने भाई बनाई और आंखों री आहुति दे दी। 9 महीनों रे बाद में आंखों देख नहीं सके, कानों हुण सके, विने कानों हुणे, विने केवे श्रवण करनो। विनो नाम राखियो श्रवण कुमार। और श्रवण कुमार ज्यों ही थोड़ो बड़ो वे, ज्यों ही थोड़ो बड़ो वे, गुरु विशिष्ठ मुनि और विश्वामित्र जी कने जाय ने केवण लागो कि मारे माँ बाप री आंखों पाछी कीकर आवे? गुरु विशिष्ठ मुनि विश्वामित्र जी केवा लागा, एक कावड़ बनावो, कंधा माथे लो और चार धाम री यात्रा करने आवो, तो थोरे माँ बाप री आंखों पाछी आ जाए। श्रवण कुमार चार धाम री यात्रा करने पाछो आवतो वे, अयोध्या नगरी रे कने ज्यों ही तो रात पड़ जाए, संझ्या वाजे, पहला नियम वेता। हमें तो कोई नियम यम है नी सा, 5 बजणा रे पहले ही चा आवे तो पीणी पड़े, है नी सा? क्योंकि नियम एड़ो वे गयो। पुराना जमाना में तो भजनी भजन गावता जे कहता, बासा हमार कयो, मैं इने बैठा जे महेंद्र सा ने ज कयो, पहला भजनी भजन गावता जे मनावता, सदा भवानी दायनी सन्मुख रहत गणेश, पांच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। ने हमें तो जागणियों री आदत परी पड़ी है। हाँ, तो मूं आपने कहूँ ना, पण आप अठे पीधी वाला, पण कई जगह माथे नियम नी है। कई जगह माथे तो गजानंद जी वे तो इने चाय वाला पहला लारा आवे के भजनी घरे जाता वे तो ठीक वे। क्योंकि सदा भवानी केतली सन्मुख रहत प्लेट, पांच देव रक्षा करे पान बीड़ी सिगरेट। वा नी है तो ने जागणिया ही अधूरा, ने गावणिया ही अधूरा, ने श्रोता ही अधूरा है भाई। जिणे श्रवण कुमार गांव रे गळे आवतो वे, संझ्या री टेम है। और नियम तो माँ बाप ने श्रवण कुमार केवा लागे कि अयोध्या नगरी नजदीक है, अबे अमी परा जावोला। डाकणी तो एक सरजू नदी है, थोड़ा अळगा हा, लेकिन विणो ने ध्यान नी कि सरजू नदी पास में ही है। वे तो आंखों आंधा था। श्रवण कुमार वा कावड़ वटे ही उतारे, माँ बाप रो आज्ञाकारी पुत्र तो श्रवण कुमार रे। देखिए, कोई हाका ना करे, थोड़ा शांति भाई। जणे श्रवण कुमार आपरे माँ बाप ने वटे कावड़ उतारे, रात वी 11-12 बजे री टेम। श्रवण कुमार रा माँ बाप के, श्रवण, प्यास लगी। अब श्रवण कुमार वटे झारी में भी पाणी नी, पाणी पावे कोई। श्रवण कुमार अठीनू अठीने फिरे, कोई नी दिखे, ऊंचा नीचा कदमा ऊपर बुगला उड़ उड़ जाय। श्रवण मन में होचियो, अब जल पाऊं मारी माय। ले झारी श्रवण चाल्यो। ओ श्रवण कुमार ज्यों तो थोड़ो आगे जाए, सरयू नदी री तीर, धीरे धीरे भरवा लागो, दशरथ ने मारियो तीर। और ज्यों ही तो वो तीर लागो, राम राम री आवाज आवे। दशरथ जी महाराज जाइने कहे कि मारा हाथू कोई आदमी खत्म वे गयो है। श्रवण कुमार रो मुंडो वठीने, दशरथ जी जाए पर थोड़ो हलकावे, अठीने देखे तो मारा हाथू मारो पुत्र जी खत्म वे गयो। क्योंकि धर्म रा भाई बहन वण्योड़ा श्रवण कुमार ने बेटो करने मानता दशरथ जी महाराज। वण टेम रा श्रवण कुमार केवा लागो, मरतो श्रवण यूं बोलियो, सुण मामा मारी बात, अंधा मेरे मात पिता, उनको पाणी पिलाओ, मारा माँ बाप ने पाणी पावो। वो झारी लेन दशरथ चाल्यो गयो कावड़ के पास, धीरे धीरे बोला लागो, अब जल पियो मारी मात। पण वे देखो, आंख्यों अंधा था महेंद्र साहब, कने यो फूटोड़ो नी तो वणरो। वे के वे नहीं चरवण री बोली कहिए, नहीं श्रवण री चाल, थे तो मने दिखो पराया, हाची हाची देवो नी बताय, आप हो कोण? दशरथ जी थर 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 कांपे, होठ चीपणा शुरू वे गया। दशरथ जी केवा लागा, अवधपुरी रो राजवी दशरथ मारो नाम, लाग्यो बाण पड़्यो धरती पर श्रवण स्वर्ग सिधाय। आपरो श्रवण मारे हाथ खत्म वे गयो। जा हत्यारा, तू हत्यारो श्रवण को माने मत बतलाय, मैं तो मरो मारे बेटा रे लारे, यूं तू ही मर जाय। म्हे म्हारे बेटा रे लारे मरों, यों री यों राजा तेरे चार पुत्र होंगे, ब्राह्मण और ब्राह्मणी का वचन है, लेकिन तू मरेगा जब तेरे एक भी काम नहीं आएंगे। मात पिता तो स्वर्ग सिधाया, कह गया साची बात, तुलसीदास भजो भगवाना, दशरथ ने मारियो सराप, अरे वन में बेटा प्यास लगी। वठे पछे चार ए पुत्र दशरथ जी रे केवा ऊं वे है। और रामचंद्र जी, दशरथ जी अठीने तो रामचंद्र जी ने गादी माथे बैठावणा, विण टेम रा रवाना वे जाए। जणे माँ सीता कहे के पतिदेव मैं ही हालूं। रामचंद्र जी कहे मने एकला ने मिलियोड़ो है, आपरो काम नहीं है। विण टेम रा लक्ष्मण जी कहे मैं भी हालूं, के भाई थारो काम नहीं है। अब यूं करता करता महेंद्र सा अयोध्या री पूरी नगरी हाथे रवाने वे जाए भगवान राम रे हाथे। नगरी तो वे वे, लेकिन किन्नर लोग भी हाथे रवाना वे जाए। विण टेम रा प्रजा तो सब पाछी आ जावे, लेकिन किन्नर पाछा नहीं आया वठूं। किन्नर पाछा नहीं आया। विण टेम रा भगवान राम और सीता जी विणों ने एक वचन दियो, जाओ आज से आपको हमारा आशीर्वाद है, जहां भी आप जाओगे आपका वचन चलेगा। आज भी किन्नर लोगों रो आप देख लो, कठे भी जो भी वचन वे, वो मुंडा ऊं निकल गयो, वो भगवान राम और सीता माता रे दियोड़ो है। आज भी वो वचन पूरो। एक बार सब जना जयकार करें, रामचंद्र भगवान की जय हो। अब लीजिए इण सत्संग ने आगे बढ़ावां आपे। जो हमार कयो मंदोदरी समझावे री है आपरा पिया ने, पिया समझ जाओ, समझ जाओ। के नहीं, ऐसे कैसे समझ जाओ? मेघनाद सा पुत्र हमारे, कुंभकर्ण बल भाई, लंका जैसा कोट हमारे, सात समुद्र आडी खाई। मंदोदरी के 1 मिनट लगाई ला। हाँ, वठे आवा में 1 मिनट लागी ने किणूं पंगो लीधो बेटी रा बाप, ए थारा 20 हाथ ने 10 माथा जातो 1 मिनट लागी। मंदोदरी कह रही है, हनुमत जैसा पायक उनके, लक्ष्मण है बल भाई, लक्ष्मण जती हो, लक्ष्मण बल भाई, जलती अगन में कूद पड़े वो कोट गिणे ना खाई। जणे रावण रो फ्यूज फोल्ड वियो और केवा लागो, तिरिया जात अकल बिन बोले, तू उणरी करे बड़ाई। तिरिया जात अकल बिना बोले, आ छोटी एटी बुद्धि वे ने क्यों मोटी बात करे? तिरिया जात अकल बिन बोले, उणरी करे बड़ाई। ध्रुव मंडली से पकड़ मंगाऊं, राम लखन दो भाई। अरे सिया राम का डंका लंका में बजवाया बजरंग बाला ने डंको बजायो। कीकर? सर्वप्रथम हनुमान जी महाराज जिण टेम रा मिले और भगवान पांच पानों रो बीड़ो बणाई ने फेरे, हनुमान जी महाराज वण बीड़ा रे हाथ घाले, लंका में जाए, पाणी री पणियारियां कियो कि वो वांदरो लंका रो तो है नी भाई। देश देश रा थोड़ो बहुत तो फर्क आवे, है नी? कोई लाल वांदरा वे, कोई काले मुंडे रा वे, मिनखों मिनखों में फर्क आई जावे, भाषा ही तो 12 कोस माथे पलट जाए। विण टेम रा वे पणियारियां बात करी, विणूं पहला तो हनुमान जी शिव रुद्र अवतार है और विणों ने पहले ही ठा पड़ गयो, वठूं कूद गया वे के हम अशोक वाटिका में जावा में फायदो है, जठे सीता माँ बैठा है वठे। हनुमान जी महाराज वठे जावे और सीता माता रे गोदड़ी मांय भगवान राम रे नाम री मूंदड़ी चिटकाई देवे। चिटकावे विण टेम रा पाछा आवे हनुमान जी महाराज, वा पूरा वठा रो बायोडेटो लेन आई जावे हनुमान जी महाराज के कठे लंका में कोई चीज है, कीकर है, कोई है, वगैरह वगैरह। थोड़ा दिनों रे बाद में रावण रे भगवान रामचंद्र जी रे युद्ध वे जाए, भगवान राम रे सब वांदरों री सेना है नी, भगवान राम रे वांदरों री सेना और रावण रे कने तो पछे देख लो आप, शस्त्र पाती, बंदूकों वगैरह, तीर कबाण, कोई बात री कमी नहीं। सीधो अटैक मेघनाद रे हाथों लक्ष्मण जी रे माथे वे। लक्ष्मण जी रे माथे जूं ही वे तो लक्ष्मण जी मूर्छित वे और धरती रे माथे लेट जाए। पमसा जूं ही तो धरती रे माथे लक्ष्मण जी लेटे, भगवान राम रे आंखों रे मां आंसू आई जावे। भगवान राम रोवा लागा। धरती में तीन आया, एक तो लंका में, दूसरो खत्म वे गयो। ए विधाता, ए लेख म्हारे हाथी जेड़ा क्यों लिखिया? जंगल में रहणो, अब करणो कांई? हनुमान जी महाराज ने बुलावे, रे हनुमान, ओ लक्ष्मण जीवतो कीकर वे? के बावजी मैं लंका में गयो तो एक वठे वेद देखियो तो। के कुण है? के नाम तो है सुसेन वेद, अगर आप कहता हो तो मैं विने लेन आऊं। के देर किण बात री, लेन आऊं पकड़ने। हम हनुमान जी तो साहब हवाई जहाज वसी फास्ट गाड़ी ही वा तो। हनुमान जी जाए, सुषेण वेद ने मोचा हमेत उठान लावे रामादल रे मांय। सुषेण वेद केवा लागो के साहब, द्रोणागिरी पर्वत लंका रे मांय है और प्रभात वे विणु पहला पहला वटे है एक सरजीवन बूटी, वा कोई लेन आवे तो लक्ष्मण जी जीवता वे जाए। हनुमान जी महाराज भगवान हमें विचार के प्रभु, हैंग आपो माथे भार ढोळ दो थे हो, मैं जाऊं कोई? भगवान कहे कि तू ही जा सके, पण हनुमान जी कहे मन ठा कोनी बूटी वे केड़ी। हनुमान जी थोड़ा अठीने वठीने जाए, सुषेण वेद और भगवान राम दोनों आपस में बात करे और बता देवे भगवान राम ने सुषेण वेद के प्रभु, चमकीली बूटी है, वा मंगाओ आप वटे।